बोलो बोलो देवघर वाले बाबा की। अंबिका पहले समारी आइबो देव घर बाबा त अगुआ भेजियो हमरो दुआरा पर बाबा। पहले समारी आइबो देव घर बाबा त अगुआ भेजियो हमरो दुआरा पर बाबा। आजादी कन्या पढ़ल लिखल गोर मिलत, आजादी कन्या पढ़ल लिखल गोर मिलत। तो पहले सोमवारी चढ़ेबो तोरो